ये तो जो 5 तारीख नै, 8 तारीख नै पांचवें महीने की 2025 में मेरे घरआली मरी थी, मेरी माँ अर मेरा बाबू के कारण। मैं जो खेत में जा रहा था, उन्नै पाछे तै जो स्प्रे प्याई थी, पी थी, जो वो तो जो उनकी बात थी। हाँ, और करेगा। वो पक्की मन में है, बूढ़ा बूढ़ी नै और मारूंगा, हाँ, फिर मैं मरूंगा। हाँ, ये भी इनका चक्कर और है। ये भी प्रशासन करेगा भाई, तम पत्रकार भाइयों के सजा दिवाओगे, ये सब प्रशासन का, वो थारे ऊपर है, समाज के ऊपर, हामी तो उससे फांसी तोड़ दो म्हारी ओड़ तै, चुराहे के ऊपर मार दो। जी, आप बस जिंदगी जी रहा था। इब सारा सौदा जिंदगी तक ता लिया था। मन्नै मेरे बालक मारे हैं दोनों, पहला मारा छोरा, फिर उसके बाद में मारी छोरी मन्नै। कैसे मारे? फांसी तोड़ के नै। पहला नशे की गोली दी, फिर उसके बाद में मन्नै जो में फांसी तोड़ी है। उसके बाद में मन्नै खुद के फांसी खाण खातर मन्नै अपणा जोड़ा घाल्या, रस्सा घाल्या है। फिर मन्नै वीडियो बनाण लाग रहा था मैं, आखिरी में किसका कौन मेरा कर्जा मांगे है, कितना के रह रहा है, किल के देणा है, जो आखिरी टेम आ रहा था। मन्नै जो भाई गोली भी खा ली थी मन्नै, मार दी मन्नै तुरंत गोली खा ली थी। तो न्यू करके ना फिर मैं फांसी खाऊं, इतनी बार में मेरा भाई का छोरा आ गया। उन्नै के बेरा कुक मेरी भाभी नै फोन करया, के करया है, किन्नै के करया, भाई कुआड़ बंद है इनके, इतनी बार कुआड़ बंद कर रहा करते, बालक सैं, रोटी कोनी कोई इतने। तो वो आ गया, बोला के करया, मैं कर दिया काम जो किमे करना। वो आगे वीडियो ला रहा था बनाने आखिरी में, जो किसे लग के मैं लेना देना है, जो यो दे दियो, यो दे दियो बस। वो आ गया, उसके बाद में फिर पुलिस वाले आ गए भाई, थोड़ी बार बात से फिर मारना आड़े झाले। आखिरी बात यह है, मन्नै दो सरपंच की गोली खा रखी है, खाई है दो ही सरपंच की। बाकी मन्नै नाली में बुआ दी, मखा भाई कदे को और कोई खाण की बात है, किमे और किमे करे, वा बात सै। ये दो सरपंच की गोलियां तै मैं मरूं हूँ, तो वा जो मेरी बहुत अच्छी किस्मत सै, नहीं मरता हूँ तो जो मेरे तै जो गंदा आदमी तो एक भी नहीं है। क्या गलती थी उसकी वजह से? माँ बाप की, माँ नै का गैल रोळा था छोटी बात बाबत। माँ जो मेरी उस गैल खट्टा बढ़ रही है जा करती, घरआली गैल। घरआली थी एक नंबर की, माँ का कारण जो किमे होया, मेरा बाबू सै भोळा आदमी, मेरा बाबू भुका दिया मेरी माँ नै। मेरे भी मारे उस तै 15 दिन, 7 तारीख नै 2025 का पांचवें महीने की 25, 7 तारीख नै पहला मेरी माँ, मेरा मारे थे 2 बजे, फिर मेरा उसका मारे थे। सारा रोळा जो मेरी माँ का कारण होया था। अब मेरी माँ थी जो मेरा मामा के भुका में, मेरे मामा के छोरियां के भुका में उनके। सारा काम मेरी माँ का कारण है, यो घर उजड़या मेरा। चार बालक, दो बालक मेरे, मैं मरया, मेरी घरआली मरी। बालकां का क्या नाम था? कितनी उम्र? बालकां का नाम था जो बसंत, छोरा नाम था, आरुषि छोरी का नाम था। मेरी घरआली का नाम सरोज था, मेरा सुभाष है। बालकां की उम्र? एक की 17.5 साल होगी छोरा की, छोरी की 16.5 साल है, एक साल भर का बिच्चा था हमारा। ये तो बाप नै भी फोन करया, बा न्यू न्यू पोता पोती गुजर गया, आ जाओ, काजे भी आए हैं, मेहमान आए थे, रिश्तेदार आए थे। किसने पता चला भाई अगर बच्चों की मौत कर दी, कैसे पता चला? पता तो न्यू चल्या भाई यार, यो स्यामी है सुभाष का घर हो। तो आड़ै या म्हारा बड़े भाई की बहू है, भाभी ला ले म्हारी, इसते कई बार कुआड़ बंद रहे हैं। दो दिन भोलू धोरै फोन करया, इस भाई का लड़का है भोलू, बाहर रहवै है ओड़ प्लाटां में। बोल्या, भाई इनके सुभाष होर के कई बार के कुआड़ बंद, हाजर खोल ले कोनी, एक बार आ जा भाई। हाँ, मेरा बेईमान है, हम ही डिगर जावां, के बेरा धक्के भी मार दी, शायद दिमाग था उसका। तो भोलू भाई आ, उदे आके कुआड़ां धक्के मारे तो वो कुआड़ बैठ जाता। जब लड़का लड़की दोनों मरे पड़े थे खाटां पर, अलग खाट पर लड़की थी, अलग पर लड़का था। और आप तो जिस टाइम पर जो लड़का लड़की जो खाट पर, वो उस टाइम पर बांध रखे थे? ना, खुले। खुले थे? हाँ, पहले नशे की गोली खुआई है। ठीक है। जूस में। हाँ। मैं क्या का जूस बनाओ, आम का बना, क्या का केले का बनाओ, मैं नशे की गोली खिला के नै, हाँ। वो बेहोश हो गए, सोए गए। हाँ। फिर लिया है तार मोटरसाइकिल का, अच्छा। जो ब्रेक का वो है, लोह का, हाँ। अड्डे पर मिस्त्री का थे। हाँ। वो तार लिया है, मिस्त्री नै बल्कि पूछी, बा के करै, बोला, मैं इसका सींग काटूंगा। अच्छा। हाँ, तो तार लिया के नै, पहला तो लड़का मारया होती, फिर लड़की मारी है। फिर न्यू कहा, दो गोली सल्फास की मारा, कद न्यू कहा होता, बा दो मन्नै गोली खाई है। वहाँ की तो एक्सपायरी डेट की थी। उनका असर कोनी। वो काल शाम लग हुआ था, दो गोली खा रहा हूँ। फिर बोला लड़की मार, पहला लड़का मारा, फिर लड़की मारी। फिर बोला मन्ने फांसी जोड़ा घाल्या है। फिर मैं कहा, मरिया कोनी भी तू। फिर वो मन्ने बोला, कुआड़ खोल दे बा, नू बा पड़ोसी अड़ोसी देख लेंगे, बा मरे पड़े हैं। हाँ, हाँ। बोला, टाइम पर दाग आ जाएगा। अच्छा, नू इतनी सोच रहा था? इतनी सोच रहा, बताओ था सारी बात, अच्छा। खुद बताओ था ये बात। हाँ। बोला, मैंने ज्यादा कुआड़ खोल दिए। इतना बोला, तामी आ गए, फिर 112 पर फोन कर दिया भाई। पुलिस आ गई, फिर पुलिस तो के फिर आप हाथ मारन दिया रहे। यह किसी निर्मल हत्या करी है, बालकां का माँ बाप पर भरोसा नहीं रहा। इतना सेवा करनी है बाबू मोह, जब वो बड़का बच्चा ने मार देते हैं, तो आप पर भरोसा उठ गया। बहुत निर्मल समाज के लिए बहुत भूंडा कलंक है। बिल्कुल। आपकी तो इतनी बड़ी खाप है, धनाना गाम पंचायती गाम मान्या जा है, समाज में इज्जत है और आपकी खाप में जो है एक भाई ने काम करा, तो खाप खातर, समाज खातर किस तरह देखो इस चीज को? खाप समाज का बट्टा ला दिया भाई, के देखा नहीं, समाज तो खाप तो घरां तो बैठी कोनी रह रही है भाई। हाँ, वो तो फैसले कर सके बीच में सार्वजनिक। इब रुखाल किस किस की करे भाई खाप? खाप के लिए बहुत बट्टा ला है बाबू जी। और एक समाज के लिए बट्टा ला दिया सारी दुनिया में। तो किस प्रकार की सजा चाहते हैं? सजा भाई होती सरकार दे, हमें तो नू कहां फांसी तोड़ दो म्हारी ओर, तो म्हारा तो भाई है नहीं, जब उसके बड़का है नहीं तो म्हारा कुकर होगा, किस्से का भी नहीं हो म्हारा तो। हमने तो कल ही कह दिया था, जवाब दे दिया था, म्हारा कोई भाई नहीं हुआ तू। वो नू कहता मेरा गल्ला रोहतक चल दो, बाबे तो रेफर करया, तो हम ही नाट गए थे होती। मैं भाई तेरा कोई ताल्लुकात नहीं रहा भाई। तू जब तन्ने बालक के मार दिए, फूलां बरगे बालक भी तुझे पाले पुले, म्हारा की तसल्ली है, तू हमने मार दे रहा, मैं भाई लात मार दी, झाड़ का सीधा के मेरा। अच्छा, कल सबरा वो जो सरफराज गोली खाने के बाद कह रहा था, हाँ, मेरे साथ चलो। हाँ, मेरे साथ चलो, कहा था, अच्छा। बिहानी सिविल अस्पताल में। अच्छा, हाँ, हांसा था? हांसा था, कोई उसका वो यानी उसके मन में अफसोस नहीं था, भाई, मैंने बच्चों का कत्ल कर दिया। हांसा था। अच्छा। हाँ, उससे दो हांसा था। अच्छा। अच्छा, कल भी जिस तरह हमने जी बयान लिए, उस टाइम पर भी उसका नू कोन था भाई? ना, उसका शरीर पर कोई वह मैल नहीं, कौन सी बात ना, गलत काम कर रखा, उन्होंने बोला, मैंने बहुत बढ़िया कर रखा, बोला। अच्छा। हाँ, अरे वो तो और करूंगा, बोला। और करेगा? हाँ, और करेगा। वो पक्की मन में है, बा बूढ़ा बूढ़ी नै और मारूंगा, हाँ, फिर मैं मरूंगा। हाँ, ये भी इनका चक्कर और है। ये भी यो प्रशासन करेगा, भाई, तम पत्रकार भाइयों के सजा दिवाओगे, ये प्रशासन का वो थारे ऊपर है, बा समाज को, कोई भामी तो उस दिन से फांसी तोड़ दो म्हारी ओर तो, चुराहे के ऊपर मार दो। ताऊ जी, आप